रजनी राणी पृथ्वी को आगमन कला परे अनेक शक्ति निज निजर प्राधान्य विस्तार करती। पृथ्वी उपरे अनेक आसुरिक शक्ति निज निजर आसुरिक काया विस्तार करती। चोर तस्कर माने सुजोग पाती चोरी करने को। अनेक विटपी स्त्री और पुरुष माने मध्य निजर कामना बासना को चरितार्थ करने को सुजोग पाती। निशाग्रस्त दीनबंधु ओ छुआ दुईटीर निद भांगी जाए। सेमाने उठिला परे देखती घरे बंदी अवस्था अछंती। बाहरु सिकुली दिया है। पड़ोसी द्वारा उद्धार होती सेमाने। चारिआडे कोलाहल पड़ी जाए किंतु दीपांजलिर देखा न थाए। छुआ मानकर मा मा डाकरे चतुर्दिक कंपमान हुए किंतु शुणिबाकू केही न थांती। दीपांजलि सेते बेलकू चली जाए अनेक दूर को। छोट छुआ मानकर कुनी कुनी मधुर मा डाक एते दूर को जाई पारु न थाए जहाँकि दीपांजलिर कर्ण गोचर हेब। दीनबंधु मध्य चारिआडे खोजी बुलंती निजर प्राणर प्रियसी को किंतु खोजा तांकर विफल हुए। साई पड़िशा बंधु बांधव समस्त को पचारि बुझंती किंतु सबुठी निराश होगाकू पड़े। हताश प्रेमिकटीए हारीगला परे जेमिति दुर्बल हो जाए ठीक सही भलिया अवस्था हो जाए दीनबंधुर। कांथ बाड़ गछ पत्र समस्त को जनाती निजर दुखर कहानी और पचारती निजर मनर मानसी मनर प्रियसी विषय किंतु सबुठारे शुणिबाकू मिले ना। एही ना शब्द सते जेमिति तांकर हृदयटा फाटी पड़ी कांदी उठे तांकर अंतरात्मा दोहरी जाए। पूरा गाँ सारा सृष्टि हुए दुख भरा परिवेश। छुआ माने निज माँ को न पाई क्रंदन रे फटाई दियंती चतुर्दिग। अनेक हृदय विदारक से दृश्य जेमिति कौल बाछुरीटीए क्षीर पाई ता माँ को न पाई भें भें रड़ी करे ठीक सेपरी अवस्था हो जाए कुलना सुंदरी और छायापरीर। किंतु दीपांजलिर हृदय एते कठोर और पथर पालटी जाइथिला जे जहाँकि छुआ मानकर कौलिया मा मा डाककू शुणिबा पई बधिर हो जाइथिला। से केवल माया पुरुषर मायारे पड़ी निजर शरीर ता पाखरे समर्पी देबारे मशगुल थिला। कामना निया को शांत करिबा पई निज शरीर को तिल तिल करी जाली देउथिला। ता पाखरे और निजकू ता बाहुबंधन रे समर्पी देउथिला। जहार सुजोग पाई चरित्रहीन बीट पुरुष आकर्षित करुथिला दीपांजलि को। सेमाने उड़ी बुड़ुथिले केउ एक अजणा दुनिया रे। ए सबु किंतु दीनबंधु बुझिबारे बहुत दूर रे थिले। दिन पर दिन समय अतिक्रांत हैला। मनरे अनेक प्रश्न उंकी मारु थाए ओ छनका पशु थाए। छुआ दुईटीर विकल देखी कौन सिद्धांत पहुंची पारु न थांती दीनबंधु। शेषरे उपाय न पाई पुलिस मानकर सहायता नियंती। निवेदन करती प्राणर प्रियसी प्रियतमा को खोजी आनिबाकू। किछि दिन परे संदेश आसे जे प्रेमिक निकटरे मन बिकी देछंती। दीनबंधु पई तांको हृदय रे आउ जागा नहीं। दीपांजलि मन मंदिर केवल पूजा पाउची मायावी प्रेमिक जार छलनार शिकार होइछंती दीपांजलि। दीनबंधुर अनेक काकुति मिनती परे मध्य फेरिबाकू नाराज। छुआ दुईटी को मध्य दूरे देथिले मनर दीपांजलि। एते बड़ हृदयहीना पालटी गले से कारण मार ममता ठारू दुनिया रे बड़ किछि नाही। बहुत कलबल होई झियो दुईटी कालातिपात करती। धीरे धीरे दीपांजलि कथा भावी भावी चिंताग्रस्त हो पड़ती दीनबंधु। विवाहर 14-15 वर्षरे बीती जाइथिबा कथा को मने पकाई दीनबंधु आखिर लुह थप थप होई बही जाए। मने मने कांदी झुरी होंती दीपांजलि को। केते भल तोते पाउथिली प्रिया तू थोरे बुझिलु नहीं। दिने ना दिने झुरी बुलो मोते मो कथा मने पकाई। विरह नियारे जली बुलो तुही आखिरु झराई नीर
ଦୁଃଖରେ ଦୁଃଖରେ ପ୍ରତିଟି ମୁହୂର୍ତ୍ତ ବିତି ବୋଲ ପ୍ରିୟା ତୋର। ନିଜର ମନ ଭିତର କୋହକୁ ମନ ଭିତରେ ଚାପି ରଖି ଭୋ ଭୋ ହୋଇ କାନ୍ଦି ଉଠନ୍ତି ଦୀନବନ୍ଧୁ। ଦେଖେଇ ପାରୁନି ହୃଦୟ ଆଘାତ, କହି ପାରୁନି ମୁଁ ଦରଦ କେତେ, ତୋ ପ୍ରେମରେ ହୃଦୟ ମୋର ପତଙ୍ଗ ପରି ଜଳୁଛି ସତେ। ଚାଲିଗଲୁ ତୁହି ଅଫେରା ରାଜ୍ୟକୁ, ଫେରିବୁନି କେବେ ଆଉ। ଭୁଲି ଗଲୁ ମୋର ସ୍ନେହ ପ୍ରେମ ସବୁ, ହୃଦୟ ଲଗାଇ ଦାଉ। ଅପେକ୍ଷା କରିଛି ଫେରିବା ବାଟକୁ, କେବେ ତୁ ଫେରିବୁ କହ। ତୋ ହୃଦୟରେ ଆଉ କାହା ପ୍ରୀତି କେମିତି ସହିବି କହ। ଦୀନବନ୍ଧୁ କେବେ ମଧ୍ୟ କଳ୍ପନା ସୁଦ୍ଧା କରିନଥିଲେ ତାଙ୍କର ମନର ମାନସୀ ମନର ପ୍ରିୟସୀ ତାଙ୍କୁ ଛାଡ଼ି ଏତେ ଦୂରକୁ ଚାଲିଯିବେ ବୋଲି। ଆସକ୍ତ ପରାଣ ସିକ୍ତ କରି ଯେବେ ଆଖିରୁ ଝରାଏ ଲୁହ, ଦୂର ହେବା ଭୟରେ ହୃଦ ଫାଟିଯାଏ ଭାରି ଅବୁଝାଏ ମୋହ। ଜୀବନ ସରିତା ବହି ଚାଲିଥାଏ କୂଳରୁ କୂଳକୁ ଛୁଇଁ, କିଛି କୂଳ ସହ ବନ୍ଧା ପଡ଼ିଯାଏ ଏ ମନର ଚରା ଭୁଇଁ। ଏହି ସମୟ ହିଁ ଗଢ଼ି ତୋଳିଥାଏ ସୁଖ ଦୁଃଖର ସଂସାର, ସମୟର ପ୍ରବାହରେ ବଦଳିଯାଏ ମଣିଷର ଜୀବନ। ଏହି ସମୟ ହିଁ ବେଳେ ବେଳେ ପ୍ରଳୟ ଆଣେ ମଣିଷ ଜୀବନରେ। ଶୟନେ ସପନେ ଜାଗରଣେ ପ୍ରତ୍ୟେକ ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଦୀନବନ୍ଧୁ ଭାବି ଚାଲନ୍ତି ଦୀପାଞ୍ଜଳିର କଥା। ବୁଝିଲୁନି ପ୍ରିୟା ଛାତିର ଦରଦ, ଆଖିରେ ଦେଲୁ ତୁ ଲୁହ। ଅବୁଝା ପ୍ରେମିକା ତୁ କିବା ବୁଝିବୁ ପ୍ରେମିକ ମନର କୋହ। ପ୍ରେମର ମର୍ଯ୍ୟାଦା ରଖିଲୁନି ପ୍ରିୟା, ହୃଦয়ে ଭରିଲୁ କ୍ଲେଶ। ପ୍ରତି ନିଶ୍ୱାସରେ ତୋରି ସ୍ପନ୍ଦନ, ବଞ୍ଚିବାଟା ଲାଗେ କଷ୍ଟ। ପତ୍ନୀ ବିନା କେମିତି ସଂସାର ରୂପକ ରଥକୁ ଆଗେଇ ନେବେ ଦୀନବନ୍ଧୁ। ଛୁଆ ଦୁଇଟାର ଭବିଷ୍ୟତ କ'ଣ ହେବ? ଅନେକ ଥର ଫୋନ୍ ମଧ୍ୟ କରନ୍ତି ଦୀପାଞ୍ଜଳିକୁ। ସେପଟୁ ଉତ୍ତର ଆସେ ଖାଲି ଛଳନାର ଆଉ ପ୍ରତାରଣାର। ଦୀପାଞ୍ଜଳି କୁହେ, ତୁମେ ମତୁଆଲ, ମଦ ପିଇ ସବୁବେଳେ ମୋତେ ଅନ୍ୟାୟ ଅତ୍ୟାଚାର କରୁଥିଲ। ଯାହା ସହିତ ମୁଁ ଏଠାକୁ ଆସିଛି ମୁଁ ବହୁତ ଭଲରେ ଅଛି। ମୁଁ ତାକୁ ବହୁତ ଭଲ ପାଏ। ତାଙ୍କ ପାଖରେ ମୁଁ ରାଣୀ ଭଳିଆ ଅଛି। ଏସବୁ କଥା ଶୁଣି ଦୀନବନ୍ଧୁ ଆହୁରି ଭାଙ୍ଗି ପଡ଼ନ୍ତି। ମୋ ଜୀବନ ଏକ ମହମବତୀଟେ, ନିଆଁ ତୁମେ ଲଗାଇଛ। ଜଲି ଜଲି ମୁଁ ଯାଉଛି, ବୋଧେ ମୁଁ ମରିବାକୁ ଅପେକ୍ଷା କରିଛ। ଖୁସିରେ ତୁମେ ରୁହ ମୋତେ ଜଲାଇ, ସ୍ୱପ୍ନରେ କେବେ ଆସିବିନି ଫିରି। ନ ସରୁ ହସ ତମ ଓଠ ପାହାନ୍ତାରୁ, ଲିଭି ଯାଉ ପଛେ ମୋ ନାଁ ତୁମ ହୃଦୟ ମଧ୍ୟରୁ। ବଞ୍ଚିଥିବା ଯାଏ ଏ ମୋର ହୃଦୟ ତମ ପ୍ରେମ ଖୋଜୁଥିବ। ମୁଁ ମରିଗଲେ ବି ତମ ସ୍ମୃତି ଛାଇ ହୋଇ ରହିଥିବ। ଦୀପାଞ୍ଜଳିର କଥା ଭାବି ଭାବି ଧୀରେ ଧୀରେ ଚିନ୍ତାରେ ରୋଗଗ୍ରସ୍ତ ହୋଇ ପଡ଼ନ୍ତି ଦୀନବନ୍ଧୁ। କଥାରେ ଅଛି, ଚିନ୍ତା ଖାଏ ଗଣ୍ଡି, ଲୁଣ ଖାଏ ହାଣ୍ଡି। ରୋଗଗ୍ରସ୍ତ ହୋଇ ଶେଷରେ ଦୁନିଆ ଛାଡ଼ି ସବୁଦିନ ପାଇଁ ଚାଲିଯାଆନ୍ତି ଦୀନବନ୍ଧୁ। ଅନେକ ଅକୁହା କଥା ବାକି ରହିଗଲା ଦୀନବନ୍ଧୁର। ଦୀପାଞ୍ଜଳି ସିନା ପ୍ରେମିକ ସହିତ ଖୁସିରେ ଦିନ କାଟନ୍ତି, ହେଲେ ଦୀନବନ୍ଧୁ ଶେଷ ନିଶ୍ୱାସ ତ୍ୟାଗ କରି ଚାଲିଯାଆନ୍ତି ଅଫେରା ରାଜ୍ୟକୁ। ରାମ ନାମ ସତ୍ୟ ହେ, ହରି ନାମ ସତ୍ୟ ହେ ଧ୍ୱନିରେ ମୁଖରିତ ହୁଏ ଓ କାନ୍ଦ ବବାଲିରେ ଫାଟି ପଡ଼େ ଗାଁ ଦାଣ୍ଡ। ମା ବାପାକୁ ହରାଇଥିବା ଛୁଆ ଦୁଇଟାକୁ କିଏ ବା ବୁଝେଇବ? କାହା କଥା ବୁଝିବେ ସେମାନେ? ମା ବାପାଙ୍କ ହାତ ମୁଣ୍ଡ ଉପରୁ ଉଠିଗଲା ପରେ ଆହା ପଦେ କହିବାକୁ କେହି ନାହିଁ। ସାମାଜିକ ରୀତିନୀତି ଅନୁସାରେ ଶେଷ ହୁଏ ଦୀନବନ୍ଧୁର ଦଶାହ କ୍ରିୟାକ୍ରମ। ବର୍ତ୍ତମାନ ଛୁଆ ଦୁଇଟି ରହୁଛନ୍ତି ତାଙ୍କର କାକା ଖୁଡ଼ୀ ପାଖରେ। ସେମାନେ ତାଙ୍କର ହର୍ତ୍ତା କର୍ତ୍ତା ଭାଗ୍ୟ ବିଧାତା। ଦେଖାଯାଉ କେଉଁ ପାଣି କୁଆଡ଼େ ଯାଉଛି। ଦୀପାଞ୍ଜଳି ଫେରି ଆସି ଛୁଆ ଦୁଇଟିକୁ କୋଲେଇ ନେବ କି ସବୁଦିନ ତା ପ୍ରେମିକ ପାଖରେ ରହିଯିବ? ସମୟ ହିଁ କହିବ କ'ଣ ହେବ।